श्री बटुक भैरव नामावली। ओम ह्रीं भैरवाय नमः। ओम ह्रीं भूतनाथाय नमः। ओम ह्रीं भूतात्मने नमः। ओम ह्रीं भूतभावनाय नमः। ओम ह्रीं क्षेत्रज्ञाय नमः। ओम ह्रीं क्षेत्रपालाय नमः। ओम ह्रीं क्षेत्रदाय नमः। ओम ह्रीं क्षत्रियाय नमः। ओम ह्रीं विराजे नमः। ओम ह्रीं शमशानवासिने नमः। ओम ह्रीं मांसाशिने नमः। ओम ह्रीं खरपराशिने नमः। ओम ह्रीं समांतकाय नमः। ओम ह्रीं रक्तपाय नमः। ओम ह्रीं पानपाय नमः। ओम ह्रीं सिद्धाय नमः। ओम ह्रीं सिद्धिदाय नमः। ओम ह्रीं सिद्धिसेविताय नमः। ओम ह्रीं कंकालाय नमः। ओम ह्रीं कालशमनाय नमः। ओम ह्रीं कलाकाष्ठाय नमः। ओम ह्रीं तनये नमः। ओम ह्रीं कवये नमः। ओम ह्रीं त्रिनेत्राय नमः। ओम ह्रीं बहुनेत्राय नमः। ओम ह्रीं पिंगललोचनाय नमः। ओम ह्रीं शूलपाणाय नमः। ओम ह्रीं खड्गपाणाय नमः। ओम ह्रीं कपालिने नमः। ओम ह्रीं ध्रुमलोचनाय नमः। ओम ह्रीं अभीरवे नमः। ओम ह्रीं भैरवीनाथाय नमः। ओम ह्रीं भूतपाय नमः। ओम ह्रीं योगिनीपतये नमः। ओम ह्रीं धनदाय नमः। ओम ह्रीं अधनहारिणे नमः। ओम ह्रीं धनवते नमः। ओम ह्रीं प्रीतिवर्धनाय नमः। ओम ह्रीं नागहराय नमः। ओम ह्रीं नागपाशाय नमः। ओम ह्रीं व्योमकेशाय नमः। ओम ह्रीं कपालभृते नमः। ओम ह्रीं कालाय नमः। ओम ह्रीं कपालमालिने नमः। ओम ह्रीं कमनीयाय नमः। ओम ह्रीं कलानिधये नमः। ओम ह्रीं त्रिलोचनाय नमः। ओम ह्रीं ज्वलनेत्राय नमः। ओम ह्रीं त्रिशिखिने नमः। ओम ह्रीं त्रिलोकेशाय नमः। ओम ह्रीं त्रिनेत्रतनयाय नमः। ओम ह्रीं डिम्भाय नमः। ओम ह्रीं शांताय नमः। ओम ह्रीं शांतजनप्रियाय नमः। ओम ह्रीं बटुकाय नमः। ओम ह्रीं बहुवेशाय नमः। ओम ह्रीं खट्वांगधारकाय नमः। ओम ह्रीं पुत्राध्यक्षाय नमः। ओम ह्रीं पशुपतये नमः। ओम ह्रीं भिक्षुकाय नमः। ओम ह्रीं परिचारकाय नमः। ओम ह्रीं दुर्ताय नमः। ओम ह्रीं दिगंबराय नमः। ओम ह्रीं शराय नमः। ओम ह्रीं हरिणे नमः। ओम ह्रीं पाण्डुलोचनाय नमः। ओम ह्रीं प्रशांताय नमः। ओम ह्रीं शांतिदाय नमः। ओम ह्रीं सिद्धाय नमः। ओम ह्रीं शंकर प्रिय बांधवाय नमः। ओम ह्रीं अष्टमूर्तये नमः। ओम ह्रीं निदिशाय नमः। ओम ह्रीं ज्ञानचक्षुषे नमः। ओम ह्रीं तपोमयाय नमः। ओम ह्रीं अष्टाधराय नमः। ओम ह्रीं षडाधराय नमः। ओम ह्रीं सर्पयुक्ताय नमः। ओम ह्रीं शिखिसखाय नमः। ओम ह्रीं भूधराय नमः। ओम ह्रीं भूधराधीशाय नमः। ओम ह्रीं भूपतये नमः। ओम ह्रीं भूधरात्मजाय नमः। ओम ह्रीं कंकालधारिणे नमः। ओम ह्रीं मुंडिने नमः। ओम ह्रीं नागयज्ञोपवीतपतये नमः। ओम ह्रीं जमणाय नमः। ओम ह्रीं मोहनाय नमः। ओम ह्रीं स्तंभिने नमः। ओम ह्रीं मारणाय नमः। ओम ह्रीं क्षोभणाय नमः। ओम ह्रीं शुद्ध नीलांजन प्रख्याय नमः। ओम ह्रीं दित्यग्ने नमः। ओम ह्रीं मुंडभूषिताय नमः। ओम ह्रीं बलिभुजे नमः। ओम ह्रीं बलिभुजंगनाथाय नमः। ओम ह्रीं बालाय नमः। ओम ह्रीं बालपराक्रमाय नमः। ओम ह्रीं सर्वपत्ताराणाय नमः। ओम ह्रीं दुर्गाय नमः। ओम ह्रीं दुष्टभूषिताय नमः। ओम ह्रीं कामिने नमः।
ओम ह्रीं कलानिधये नमः। ओम ह्रीं कांताय नमः। ओम ह्रीं कामिनी वशकृत वशिने नमः। ओम ह्रीं सर्वसिद्धिप्रदाय नमः। ओम ह्रीं वेद्याय नमः। ओम ह्रीं प्रभवे नमः। ओम ह्रीं विष्णवे नमः।